मुई हे नागा पतराब लगनी रखबार तुमके क्या ना तो कहे जे तोर बहू के ताको निनीटा टिके कहबे क्या नीनी हे निनीटा क्या नीनी वाला हे निनीटा काय हलालो है नीनीटा वाला क्या डाला हटा जे ऑफिस रोटा खाता के ओढ़ा काना निनिट निनिन तोमा जे निनके ट्रेनिंग है को जे नहीं आई छ हां हेतिन नाटिके मते दरकार हेंदागे हेतिन नाट दी कहबू इटा 4 मासर चल दै छै आरो मास 6 मासटा मिलबा काना आरो मास 6 मासटा बाबो तमे राशन दउ छो हा मुई निजे देखो आतलो मामू गो ए परिचय काई कमा कह बोली लगी चना हां सुनु छी আর পরিচয় কায়ে কাম কহ বলি লাগিছনা এ মামু মামু গো আতরে কান্তাব নাম হেন্তাকা এ পরিচয় কায়ে কাম কহ বলি লাগিছনা परिचय काहे काम कह बोली লাগিছনা ए मामू मामू गो आजरे कांताबो नाम ए मामू मामू गो आजरे कांताबो नाम मामू बहुला काय हला अणगा थता पछार कतई हेलचे गछे दुनुटा जिनके लाक्सी जगह के 3 दिन तक ठीक पड़ू छै तोर फुंगा केंदा से तल के हेचे कार फुंगा के नहीं त यूनिट के दे मामू गो আর সুপ্রভা মোর পিতা মাতা জানা সুপ্রভা মোর পিতা মাতা জানা অপুত্রিক হেতু সগু অপুত্রিক হেতু সগু অপুত্রিক হেতু সগু করুতিলে মহাধ্যানা এ মামু मामू गो आजरे कांताबो नाम ए मामू मामू गो आजरे कांताबो नाम मामू को दिने सुप्पक और सुप्रभांकर गर्भरे सन्तान जात नहीं हबार लगी तांको बंध्यादश लगवा लगी से माने काना करिछन पुत्र प्राप्ति निमंते दिने भगवान को प्रार्थना करिछन जेते बेले प्रार्थना करिछन भगवान संतुष्ट होई करी वर प्रदान करिछन एवं आमे 12 गोटी भग्नी भाग द्वादश भग्नी जन्म नेछि ए बहु सेते बेले तुमना काना थिला तुमर भौणी मन कना काना ला मोर भौणी मन कन्ना हे मोर भौणी मन कन्ना जानले तमे का करो ए बहु जानी थिले हम तुनु टिके पत्रा संगे कहि दे आशा बाड़ी ओठे जदी दुर्बलिया हेबे तोर बहन माने बेला पुता आरण बटिका दबा हेंदा का मामू गो एबनी सुनता हले प्रथम रे हला श्रद्धा शक्ति ख्याति भानुमती इंदुमती ताराकांति आभा भिन्न प्रभा निशाबाली रुद्राणी कांता विष्णु प्रिया ए बहु आर गुटे पर तुमर बहनी अछला मोर 13टा वर्ष संगे 13टा वर्ष हाय हेटा भी जानवा लगी छ हेलो सेटा होचे बनी अलका मंजरी हेंता के से अलका मंजरी जेटा की ब्रज बिहारी गीतारे प्रमाण छे सब कथा अलका मंजरी होचे मोर 13 नंबर भू हेंता के बनिलो बाबा
তো যেতেবেলে ভগবান সন্তুষ্ট হয়ে বর প্রদান করেছেন এবং ভগ্নী মানে জন্ম নেইছ সমস্ত ভাল থিলে সুস্থ সবল থিলে গো পিলা হেলে মুই রাধা দেবী কেনতা হইতিলি জানিছ কেনতা হইতিল বহুত সুন্দর থিলি এপরিকি মোর মলমূত্র মধ্য নথিলা জন্ম সমୟରେ কানা নাই থিলা মলমূত্র মূলমূত্র বেলে বুঝি দিল বনি তুমি শুনে পাবা গো বলে যেতলকে তোমার জন্ম হলো হয় অসুন্দরী রূপে জন্ম হলো হয় তোমার আঁখ দুইটা টেরি টেরি হইতিলা তোমার কের ঘা খাইছিলা চিপরা দে ঢানা ঢানা বাহুছিলা আর কানা কানা বাকি রহিলা আর কে মলমূত্র যেন বলছো তাকর বাটো ঘাটো কিছু নাই থাই হয় কেনতা সে বাঘলা গো মামা গো মামা আগ পিলা হ্যাঁ তো কানা হইছে যেতেবেলে মতে সুন্দর বলিকি ভাবিকি কানা করিছন মোর পিতা মাতা পদ্মবনকে ঠেলি দিছ ঠেলি দেলে পদ্মবନରେ যেতেবেলে রাধা দেবী লাগিছন সূর্যঙ্কর কিরণ যেতেবেলে পড়ি যাইছে রাধা দেবী পুরা সুন্দর হইছন সত কথা লো এ বনি পদ্মবনকে তো ঠেলি দেলে সৎ কথা পুতা হয় যে হেনতা কো নেগো তুমকো ঝোপে দেলে কি কাঁথি উপরে ভরি কো নেলে গো মজ্জুসা বা বাক্স তৈয়ারি করিগিরি হয় হ্যাঁ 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 মামু গো তো যেতেবেলে ঠেলি দিছন রাধা দেবী পদ্মবନରେ লাগি যাইছন হয় কিন্তু কানা হইতে জানিছ কানা হইছিল আরে একদিন কবে জান বৃষভান পিতা একদিন করে জান বৃষভান পিতা মুগয়া দিবাকু মানু মনে কলে চিন্তা যাই না দেখিলে মানু সে গীত কাঢ়ি দিব না এ মানু মামু গো আদ্যরে কান্তা মোর নাম এ মামু মামু গো আদ্যরে কান্তা মোর নাম যেତେବେଳେ ବୃଷଭାନୁ ରାଜା ପାଳିତ ପିତା ଯାଇଛନ୍ ପଦ୍ମବନ କାଳିନ୍ଦୀ ଧୀରେ ଧୀରେ ଦିନେ ସେ ମୃଗୟା ନିମନ୍ତେ ଯାଉଛନ୍ ସତ କଥା ଏବଂ କଦ୍ମ କୁସୁମକେ ଦେଖି ଦେଇଛନ୍ হয় ତାଙ୍କର ଭୃତ୍ୟମାନଙ୍କୁ ତୋଳବାର ଲାଗି ଆଦେଶ ଦେଇ ଦେଇଛନ୍ ସତ କଥା লো କିନ୍ତୁ ଭୃତ୍ୟମାନେ ଯେତେବେଳେ ଯାଇଛନ୍ ଭୃତ୍ୟମାନେ ତୋଳିଲେ কেনতা কলে ତେଣୁକରି ବୃଷଭାନୁ ରାଜା ନିଜେ ଯାଇକି ସେ ପଦ୍ମକେ ତୋଳବାର ଲାଗି ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଦେଖି ଦେଇଛନ୍ କନ୍ୟା ସନ୍ତାନକୁ হ্যাঁ କାଁ ବୋଲିଛ কেন ছিল তুমি କେନେ ଥିଲି ଯେ ନେ ଜାଣି ପାରିଲ নেইল ପଦ୍ମବନ পদ্মবনরে হয় তাহলে তুমি পদ্মবন জন্ম হইছ হয় এ বাবু গোটে কথা যদি তুমি পদ্মবনর জন্ম হইছ সে পদ্মবনরে কেতে দিন ছিল আর তোমাকে কে যুগি ଥିଲା যে কহত ଦେଖୁଛ ଗো ମାମୁ নেই ঠিক কথা পুতা আগো ପଦ୍ମବନରେ କେତେ ଦିନ ଥିଲି আর তোমাকে কে যুগি ଥିଲା तुमको जुगी थिला के ମାମୁକୁ तुमको पिन्हन पटन दौथिला के तुमको खाना पीना दौथिला के तुमको माखन घसन दौथिला के হয় କେନ୍ତା ମାମୁକୁ ओ ଏ ବନି କହିଦେମି ତମର କଥା ବି কহ কহ କିନ୍ତୁ କାଣା ହେଇଛେ ଯେତେବେଳେ ବୃଷଭାନ ରାଜା ଚଞ୍ଚଳା ଦେବୀଙ୍କୁ ଆଣିକିରି ଦେଇ ଦେଇଛନ୍ ରାଧା ଦେବୀଙ୍କୁ হ্যাঁ ତ ଚଞ୍ଚଳା ଦେବୀ ହେଲେ ମୋର ପାଳିତ ମାତା সত কথা ତାପରେ କାଣା ହେଇଛେ আর 6 মাস পরে মোর সেই জন মাতা 6 মাস পরে জান সে চঞ্চল মাতা ইহ ধাম ত্যাগ কলে ইহ ধাম ত্যাগ কলে ইহ ধাম ত্যাগ কলে তাঙ্ক লোকলা মরণ এ মামু মামু গো আদরে কান্তা মোর নাম এ মামু মামু গো আদরে কান্তা মোর নাম
चंचला माता को आनिक दे दीचन सताए हाय किंतु बहुत दुखर कथा इटा है जे से चंचला माता 6 मास पर से माने मध्य मृत्युवरण करे हाय हाय तो जते बेले मृत्युवरण करी गले सत कथा मते कहार पाखे आश्रय नेबा के पड़ला जानि छ पासेलो मोर अजाईंकर पाखे मते आश्रय नेबार लागि पड़ला हाय हाय तो जते बेले अजाईंकर पाखे आश्रय नेबार लागि पड़ला दामोदर नामर मोर जने वृषभानु राजांकर भाई बा मोर काका बा मोर सान बापा थिले से केनता कृपालु थिले लो से मते बहुत निर्यातना दउथिले बनी हारी दे किंतु तुमे जन कथाटा कहलो पद्मवन रे राधा देवी केते दिन थिले आर क्या जुगी थिला ये जुगी थिला हां केनता का सत कथा लो सुनुताल मोर नाम कह कह मुई तो पद्मवन रु जन्म मा सुनुता गो मोर नाम मुई तो पद्मवन रु जन्म मा ए वृषभानुर संतान नाम गो सुनुता गो मोर नाम मुई तो पद्मवन रु जन्म मा सुनुता गो मोर नाम मुई तो पद्मवन रु जन्म मा वृषभानुर संतान वृषभानु राजा पद्मवन रे थिबार खबर केनता करि पाइले केनता करी जान ले नहीं कहे आगो कपट नारे दोबार ताज देले वृषभानु जाने गोले कपट नारे दोबार ताज देले वृषभानु जाने गोले आनंद मोहर चंचला दे मत आनंद मत पाड़िले से दिन मोहिरा जन्म पाई से दिन मोहिरा जन्म पाई मुई तो सुख कटाई दिन मा सुरता गो मोर नाम मुई तो पद्मवन रु जन्म मा सुरता गो मोर नाम बनिलो राधा देवी पद्मवन रे 16 दिन थिले सत कथा ए बनी के जुगी थिला आत्माभ पुरुष बोली जने व्यक्ति राधा देवी को पद्मवन रे 16 दिन जोगी थिले हेनता के आत्माभ पुरुष हाय हाय ए बनी बाबा खेला का खेला लो गुटे खेला कथा ए बाबू काय हेला गुटे कथा लो